भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। किसने कहा था मिट्टी में खेलने के लिए? खड़े हो जाओ यहाँ से। ऐसे करो। इधर आओ। कहाँ पे गई तुम्हारी आंटी? रजनी, रजनी। क्या हो गया? क्या है ये सब? मिट्टी में खेल रही थी गुड़िया, इसलिए लेके आई थी क्या मेरे पास से? मैं खिलाऊंगी डुग्गू को। तो बालक माटी में ही खेल्या करें। मेरे बच्चे मिट्टी में नहीं खेलेंगे। तू घणे छेछर ना झाड़े, मन्ने 3 दिन हो गए देखदी ने, ये नहीं करना, वो नहीं करना, कदे उसने ज्ञान बांटण लग जा है। घणी चौधरण नहीं बन गई। अरे, तू मुझसे छोटी है और जुबान लड़ा रही है, शर्म नहीं आती क्या? शर्म तो तन्ने आणी चाहिए, तेरे सिर पे चुन्नी तक कोनी। और फिर प्रीति तेरे तै छोटी है ना है, तन्ने शर्म ना करी उसकी कहंदे आणी। हाँ, तो छोटी है तो बोल दिया तो क्या हो गया? और रही सिर पे दुपट्टा रखने वाली बात, हम नहीं रखते? अरे, तुमने सिर पे दुपट्टा रख के कौन से किसका लिहाज कर लिया? तू मेरा दिमाग खराब तो करे ना, सारे दिन तो काम करां और फिर तेरी चैं चैं सुणां, खिला ले अपनी ने। अरे, दिमाग खराब भी मैं कर रही हूँ। डुग्गू, हमें रहना ही नहीं है यहाँ पे। आने दो आपके पापा जी को, आज ही बोलेंगे। माँ, ए माँ। क्या हुआ, क्यों चिल्ला रहे हो? चिल्ला कर रहा हूँ, माँ ने बोलूँ मैं तो। नहीं है यहाँ पे कोई भी। कित गए सारे? मुझे नहीं पता। तू इतना हाइपर क्यों हो रही है? जायज है मेरा हाइपर होना भी। पता है क्या हुआ? डुग्गू मिट्टी में खेल रही थी, ऊपर से वो भोड़िया तुम्हारी इतनी जुबान लड़ा रही है, तमीज ही नहीं उसको बोलने की। सीधी सी बात है, मेरे को यहाँ नहीं रहना। ये थोड़ा दिमाग ने ठंडा रखा कर, बालक माटी में खेल्या करे, समझी? ये आप यहाँ 2-4 दिन के लिए क्या आ गए? इनकी जुबान बोलने लगे हो। मैंने कहा नहीं रहना तो नहीं रहना। 2-4 दिन खातर कोनी आ रे, पूरा 1.5 महीना खातर आ रे हाँ, समझी? अड़ै रवांगे आपां। अरे, अच्छे से सांस नहीं ली जा रही है 2 दिन से, और आप बोल रहे हो 1.5 महीना यहाँ पे रुकना है। नेवर। ए बहू, तेरे ती किसी ने कहा भी होगा के माँ? आप कहने वाली बात कर रहे हो, मेरे को सुनाया गया है आपकी छोटी बहू ने। इतना कुछ सुनाया है, शायद आप मेरी जगह होते तो सुन भी नहीं पाते। के कह दिया इसा? बेटी तुम्हारी है, मिट्टी में खेलेगी, तमीज नहीं तेरे को बोलने की, ये नहीं करती, वो नहीं करती, इतना कुछ। आए तेरा सुभाण कोन्या के? ये डटण खातर आ रहे हैं, तेरा आग लाग रही सै भीतर में, वो छोरी रख कोनी सकती। मन्ने इसा माँ के कर दिया, या मेरे ही सिर पर चढ़ी, ऊपर तो थाम भी मन्ने कहण लागे। ए बेटी, महीना ही की तो बात सै, चुप रह जा। या ए तो सुभाण कोन्या इसका, अक एक महीना डटेंगे। इसकी पकड़ के चुटली मारूंगी ना दीवार में, देख जब डटेगी या, इतना कोनी मानना है। मुझे नहीं पता, अगर आप यहाँ रहने चाहते हो तो अलग रहेंगे। क्यां तै रहवेगी अलग? गलती मान इस पे। क्यों, मैं क्यों गलती मानूं? मैंने के करा है? गलती मान इस पे। ए मान ले, के बात होगी, तेरी बड़ी भाण तो सै। बाबू थाम भी। तो बाबू, उसने गलत क्या कर दिया? बालक माटी में खेल्या करे। चुप रह तू भी। भाई, रोला खत्म करना है ना। आपको दिखाई नहीं दे रहा इस 6 गज के पल्ले के नीचे कितनी जुबान लगा रही है ये? या तो नकटी हो रही है। अगन किस गलती मान ले, मान इस तै गलती, बड्डी सै तेरे तै या। होगी गलती। नखरा तो ये गाड़ी ले रही है। ये होगी मन में संतुष्टि। कोई बात ना बेटी, जा भीतर ने। तू भी ध्यान रख लिया कर छोरी का। हाँ, तू और चढ़ जा इसके सिर पे। मन्ने के कही है? तू आड़े लगे रहिए, घरां चाहे कोई मार के गेर दियो। के हो गया? हो गया के, टिकण दे, आवाज बताई है। चल, पाछे बात करांगे। ट्राली आ रही तूड़ी की, रेता ले एक बार। नौकरानी हूँ के मैं? मैं भी तो ब्याही आ रही हूँगी। तेज क्यों बोल रहा तू? तो और के करूँ? घरां आवे मेरे घेटी में गूंठा देण और, और फिर थारा धंधा पीटो। के गोली मार दी तेरे? नू रहेगा तो गोली भी मार देंगे, तेरे तो कोई फर्क कोनी पड़ता। क्यों, बात भी होगी? बात छोटी सी थी, डुग्गू माटी में खेले थी, और उन्हें देख ली, सिर पर चढ़ गई, नू ना तमा सिर पर चढ़ गई। ठीक सै, चल, ले पल्ली पकड़ी। चल, तावली। आगे ना हो ले बे। बाट देखणा रे। मेरे तो समझ में ना आती, क्या आग लगी है। इसे चिपटे खड़े है, 2 घंटे हो लिए। ठीक करूँ ना, अक दिमाग खराब करना तन्ने मेरा अभी। मैं को कर दी ना गुग्गा तेरा दिमाग खराब? अरे, हर धार लेने खड़ी सै तू। बाबू। हाँ। रजनी बेबे का फोन आया था। अच्छा रे, के कहती? कहो के थी, उसकी सासू ने और उसकी जेठानी ने जीना हराम कर रखा है। छोरी के कति पंजे कोनी लागण देंदे। फोन पर रोवे थी। तो बेटा, घर में छोटी मोटी बात तो होती रह सै। वो बट्टे उरे आ, वो अपने आप से संभाल लेगा। वो बट्टे भी उनने कानी बोला है, सांस कोनी पाड़ता ठीक से। क्या जिसका गेली लाग रही हो? और बात सुन ले बाबू, क्या तो तू डगर जा, जब मैं जाके आऊंगा ना, उधर पेड़ा ठा दूंगा उनका। इसके को समझ में आवे ने, आज से पहले कदे छोरी का फोन आया सै? सिर के ऊपर तो पानी जा लिया जब फोन आया है। थार धरती ये बात ठीक से, मैं हो आऊंगा, समझा आऊंगा जाके, कम बात होगी तो। ये गोली ना देवा ठीक से, जाना तो वह बता दिए, नहीं जाना तो वह बता दिए, फिर आगे का काम मेरा। घर बसाण की बात करया करे, छो छो में घर बिगड़ जा रहा बेटा। बाबू, मैं तो घरे बिगाड़ूंगा, मेरी बेबे वाली बात सुननी कोनी फिरती, लेकर सारा की ओटी जागी। हाँ तो मैं जाण लाग रहा रे, अकी बजाऊं। चला जा और अच्छी तरह समझाया ये। नुए कोनी ले, तेरी छोरी दुखी है, तंग कर रहे हैं, जाया, के बात है सुन जाया ना, छोटी मोटी बात होती रहे है। बताऊं आखिरी बार, फिर सोच समझ लिए वे। ले, नाड़ का पानी धर दे। और कहो तो गेली मैं चलूं अरे। मैं तो रहण दे। तू रहण दे। चौधरी साहब, आप समझदार आदमी सो, या अच्छी बात तो कोन्या, एक की तो मेर लेना और दूसरी दुश्मन बना के रखना। घणी मेर ना लियो जी इसकी, या कम कोनी काला मुंह आली। समझा के जाओ अपनी ने। घर में छोटी मोटी बात तो हो जा है जी, इसी बड्डी बात कोनी। हम तो आगे मेर लेकर इसकी, हम कड़े जावांगे। मेर ना लेता चौधरण, मैं इसने समझा के जाऊंगा। अर थारी गलती होगी, थारे ते भी कही जाएगी। कहण लग रे, दोगली बात ही बेकर दी तना मारा गए, अक एक की मेर ले, हर एक ने धमकावे है। आए, तू क्यों ना बोलती? के बात सै? माइक कड़े है? मैं तो आपे बेशरम हूँ, सारा कुणबा मेरे गेले लाग रहा, के घर क्यां ने भी ना बताऊं। ते चुप हो जा, डट जा। डट जा रे बेटा, की ढाल बात करण लाग रहा सै? लड़ाई ने बुझाया करे, बढ़ाया ना करे। अरे एक बात बता, जब घर आले बैठे, तै बीच में क्यां तै बोला है? गलती उसकी कोनी, गलती उसकी है। इसकी क्यां तै गलती है भाई? यार डटणा की जाता, इसका घर कोनी, अक इसे का सै घणा। घर तो दोनों का ए सै चौधरण, पर कम तै कम बराबर रखा कर इन्ने। मन्ने तो बराबर रख रखी है, अपनी ने समझा जा। इतना याड़ बटली रहेगी ना, इतना इन्ने कहा मानना पड़ेगा और काम भी करना पड़ेगा आगा इसका। काम का तो रोला ही कोनी माँ, रोला तो इज्जत का है। अरे मतलब क्या है तुम्हारा? मम्मी, ये साफ साफ बोल रही है, हमारी कोई इज्जत नहीं है क्या? तू की चिंता करी बेटी, मैं आपे देख लूंगी इसने, चुप रह तू। चौधरण, एक हांडी में दो पेट मन्ना करे, तेरे खातर इसी दिव्या होनी चाहिए, इसी ये रजनी, घर बसा ले अपना। पापा, कर लेंगे हम आपे, तुम चले जाओ चाहिए। बेटा, मैं तो थारे भले की ए करण लाग रहा सूं, यो परिवार सै मेरा। तो समझा देंगे इसने हम। इतनी बड़ी बात कोनी जी, लुगाई लुगाई लड़ाई है, सवेरे हो सके उसी। चौधरी साहब, घर के बड्डे हो, थोड़ा ध्यान रखा करो। और जिस बेटी के माँ बाप हिमायत लेके आ जाए ना, वा बेटी न्यू सर पर नाचा करे है, धमकानी चाहिए तने। चौधरी, हिमायत ना लेंता, बेटी गैल गलत होण लग रहा है, जाती पाठा का सूं ना, कोई माँ बाप अपनी बेटी घर ने जाके राजी कोन्या। हाँ, इसे गेल गलत होण लाग रहा सै, वो थोड़ा पागल है सारे। ये जा मेरा खतनी तक चांदे के। घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में। चिंता मत। लगी अड़े तेसुए बुहाण ने, मर गया कोई? बोले भीतर ने। और आप अंदर आओ, कुछ बात करनी है आपसे। हाँ बोल, के कहो थी? आपको कुछ खोने से डर नहीं लगता क्या? मन्ने के खो दिया? अभी तक तो कुछ खोया नहीं है, लेकिन आप बहुत जल्दी खोने वाले हो। मतलब, के कहना चाहो तुम? मतलब ये, जिस तरीके का आपका बिहेवियर है वो। अरे, ये तो मेरी शराफत है जो मैं कुछ बोली नहीं मम्मी पापा के सामने। और आप कर क्या रहे हो? आप तो रजनी से भी चार चंदा फालतू हो गए। समझ ही नहीं आ रहा आपको, इंसल्ट पे इंसल्ट किए जा रहे हो, उल्टा मुझे ही बोल रहे हो मैंने किया क्या है। अरे, क्या नहीं किया, अपने आप से सवाल करो। अरे यार, ये मेरा परिवार है, इसमें लड़ाई क्यूकर देख सकूं मैं? लड़ाई नहीं देख सकते तो ऐसा करती हूँ, मैं निकल जाती हूँ यहाँ से। क्यों? क्योंकि जो मेरी इज्जत नहीं कर सकता, वो बंदा मेरे लिए कोई मायने नहीं रखता। ठीक सै भागवान, मैं किम्मे कोनी बोलूंगा, तन्ने जो करना हो वो कर, लेकिन तेरा गुस्सा शांत कर ले। बस तो, आज के बाद उसके और मेरे बीच में आप नहीं बोलोगे और ना ही मेरी बात काटोगे।